अउ दादी ल का कहिथे छत्तीसगढ़ी में? दाई। डोकरी दाई कहाथे। ए दादा। बाप रे, कितना सारा बाबू। अब रोज शॉर्ट्स पहनना। देखा, अच्छा दिखत कलर हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी शाम के हमन जात हन बैठे बर, है ना, भांची के घर, नया घर बने हे तो वहीं जात हन हमन हा तीनों झन। चलो फिर वहीं पहुंच के मिलता हूँ, अपन ब्लॉग में बने रहो। बहुत मजा आने वाला है, बहुत सुंदर से घर बने हे, देखे नहीं हन, सुने हन। चलो आप मन ला दिखाबो। खुश बाबू। प्यार करेगी उसको? प्यार करेगी? डॉली दीदी घर आई है बाबू, है ना बाबू? कैसे बाबू? बताओ, बोलो, कौन सा चॉकलेट खा रही है बाबू? संगवारी हो, अभी हमन आहन मम्मी के बहन बेटी घर, मोर ननद घर और मोर भांची घर, है ना। तो नया घर बना है, बहुत खूबसूरत है घर ह। और यहाँ रहते कर नाश्ता पानी, चाय पी डरे हन। सास घरे का। हैं? सास घरे का, ननद के बेटी एक बार कैसे हो गई? उही छे, ननद डेढ़ सास एके छे। ये दे, बाबू खिलौना मिल गए। ले बाबू पिला। कटोरी पिला दे। कटोरी में का पानी। पी लिया बाबू, पी लिया। सगाई होने वाला है भांचा के, तेखर तैयारी चलत हे। अभी घर में नहीं है, लेकिन बाहर में जॉब करथे भिलाई में, है ना बेटू? हाँ, दोनों झन दोस्त है। बताना कमेंट में कैसे लगत घर है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एकर डॉली के चैनल है। मोर चैनल ला सब्सक्राइब करो, डॉली देवांगन के नाम से हेवय। डॉली के भी चैनल है, आप मन ला बहुत अच्छा अच्छा ब्लॉग देखे बर मिलही डॉली देवांगन के नाम से, तो एक बार जाके जरूर से विजिट करो और कमेंट करके बताना, लाइक कर देना और शेयर कर देना डॉली चैनल ला भी। अभी शादी होने वाला है डॉली के कुछ दिन बाद। हाँ। भाभी भी आने वाला है, डॉली की शादी होने वाला है। कैसे बाबू? बाबू को डबल खुशी होने वाली है। तो क्या? यहाँ पे देखो, बाबू पानी पिला रही है। घोड़ा पानी पिला रही है। घोड़ा पानी पीता है? हाँ। चल। बाबू, तू भाटो बोलेगी कि जीजा बोलेगी? जीजू। जीजा बोलेगी? भाटो कैसे लगता है? चाटो कही दे। पल्ली के मन भारी चिढ़ावन ना। हाँ, भाटो, हरियर चाटो। ये दे हमर दीदी। जय जोहार बोल दे दीदी। जय जोहार संगवारी हो। कैसे लगा दीदी घर, बताना कमेंट में। वहाँ दीदी बहन बेटी अउ मौसी की शादी एक के साथ। एकर पहली होई। तो पानी पिलाएगी बब्बू? शादी होई। हाँ। तोरे मामा साड़ी पहने रहा। तेखर सेती जल्दी शादी हो गई दीदी के। देख, भाई तको आगे दीदी के, अउ इतना खातिरदारी करत हे, नाश्ता पानी सब निकल गए आते ही। ए तरफ बाड़ी भी है मस्त सुंदर। जाबे? एकदम अच्छा लगा, खुला खुला मस्त एरिया। अकेला अकेला खाथस त तोर बहिनी ल तक खवा ना, तोर बहिनी ल तक खवा। त? खाए नहीं है तो ओकर बहिनी खाए। गजब बेइज्जती है। अपन हाथ से खवा। भाई बहिनी बहुत प्यार, बहुत। इसको भी खिला बोल दे रिया, इसको भी खिला दो बोल। हाँ। एकदम चुन चुन के बोलते बढ़िया। एकदम। एकर बात ला सुनबे ना त एकदम पेट फूल जाही। चलो अब जाबो। सपना के फोटो बना के गिफ्ट करे हे दमाद जी हा। सपना वो दिन गे रहे ना, आप मन ला पता होही, जिहाँ बड़े बड़े डॉगी रहिस ओकर घर में, है ना, ओकरे फोटो हरे देखो। ठीक है, अब जात हन घर। बाय बाय। बाय। दीदी और बुआ दोनों है, तो अभी हमन जात हन घर और टाइम होत हे अभी 8:30, 8:45। खाना खा के जाए बर इतना जिद करत हे दीदी मन ह, भांची ह, लेकिन हमन ला भी अभी घर जाना है, है ना। तो चलो ठीक है, घर पहुंच के मिलता हूँ आप मन से। हमन घर आ गए, चलो चलो। बाबू साफा बांध के निकलत हे, देखा तो साफा। क्या आप भी तो शादीशुदा हो पापा? आप चूड़ी क्यों नहीं पहनते? दादा को पूछना चल रहा है। दादा को पूछेगी तो मजा आएगा। जल्दी। बाबू के ड्रेस कैसे लगा संगवारी हो, कमेंट करके जरूर बताना। आजे बने हे, आजे पहन रहिस। क्या चीज, क्या चीज नहीं पहनी? चूड़ी। आप भी शादीशुदा हो, चूड़ी क्यों नहीं पहनते? दादा, गजब बेइज्जती, गजब बेइज्जती। सबको चूड़ी पहना देगी, तेरा बस चलेगा तो। और यहाँ पे देखो, मोर नया ब्लाउज बन के रेडी हो गए हे। वाओ, चैन वाले बने हे। ये देखो, बताना कमेंट में कैसे लगत हे। कितना सुंदर दिखत हे। स्लीव में भी की होल बने हे रे। ये रे। मामा, हाँ? आज ये आपका हुआ। वाह, तो किसका था ये? पापा का था क्या? देखो डिजाइन अच्छा लगत हे। वीरेन चाचू ओखर पत्नी हा कहात हे, ओखर ब्लाउज हरे कहात हे। हाँ बेटा, वो अंकल है क्या? वीरेन चाचू कहते मोला। कहाँ वीरेन चाचू आगे तो दाई कर का। हाँ, तो समझ गए हो। तो ओला तो मैं अंकल कहलवात हों ना, मैं भैया कहिथों, बाबू अंकल कही, है ना बाबू? हाँ, चाचू भी अउ अंकल एकेच हे। अरे हाँ, मोर दिमाग ला कैसे हो वहाँ हरे तो जी। हाँ, बोलथे अंकल मिले चाचू। ये मन अंकल के मतलब का होथे कि कंफ्यूज हो गए, आप मन बताओ कमेंट करके। चाचा ला अंकल बोलथे कि मामा ला अंकल बोलथे? मामा ला भी अंकल बोलथे इंग्लिश में। कैसे आप मन? अंकल किसको बोलते हैं? चल रे भैया, खाना बनाबो। कैसे बाबू? कौन ना बाबू? अरे वाह, चिट चिट फुटे मस्त। एलेक्सा, अंकल को हिंदी में क्या बोलते हैं? सॉरी, मुझे वो नहीं मालूम। एलेक्सा। गजब बेइज्जती हो गया। अंकल मतलब क्या होता है? अंकल का अर्थ संपूर्ण है। संपूर्ण? ये क्या? सब अंकल दिखेगा। सब ला, पापा ला थोड़ी अंकल कही, मम्मी पापा। सब लोग कैसे कह दी? नहीं बोलथे, चाचा, मामा, फूफा ला बोलथे अंकल। आंटी भी बोलथे, मामी, बुआ और चाची ला आंटी बोलथे। हम नहीं जाने। बोलथे, बोलथे। दूसर आदमी मन भले बोली दादा, लेकिन अपन रिश्ते मन नहीं बोला। दूसर आदमी मन नहीं, इंग्लिश के शब्द मतलब आंटी अंकल के मतलब वही सब होथे जो बता। सबका हर एक जाना था, लेकिन अब शब्द एकदम गलत लगथे कि अपन भाभी लोग। अब हमन ना, मतलब छत्तीसगढ़िया आदमी मन ह अंकल के मतलब चाचा ही समझथन, भाभी नहीं, मामी, बुआ। बुआ ला कहा था तो बुआ भी हमन नहीं बोले ना आदमी। त वही का ना, छत्तीसगढ़िया मन ना, हमन ह वैसने बोलथन हमन ह। कैसे बाबू? इंग्लिश में बात करथे ना। एलेक्सा, मामा को इंग्लिश में क्या बोलते हैं? अंग्रेजी में मामा को कहते हैं अंकल्स। अंकल्स, अंकल्स कहाथे। तू भी अपने मामा को अंकल बोलेगी बाबू? फूफा को इंग्लिश में क्या कहते हैं? अंग्रेजी में फूफा को कहते हैं फूफा। फूफा, फूफा। अब फूफी को क्या कहते हैं एलेक्सा? कैसे बाबू? एलेक्सा, फूफी को क्या कहते हैं? फूफी मतलब बुआ। एलेक्सा, बुआ को इंग्लिश में क्या बोलते हैं? अंग्रेजी में बुआ को कहते हैं aunt। Alexa, नहीं बतावा, वो बताबे नहीं करे। बबा, बबा छत्तीसगढ़ी में। त बबा, अउ दादी ल का कहिथे छत्तीसगढ़ी में? दाई। डोकरी दाई कहाँ हे? ये दादा। बाबू, बाबू के डोकरी दाई अउ बबा कहाँ हे? बता तो। ये दादा। या दादा ल डोकरी दाई कहाथे। हो किथे दादा। गजब बेइज्जती, गजब बेइज्जती करथे। नहीं बोले बेटा, मजाक करत हन संगवारी हो, आप मन भी सीरियस मत लू। हमार तरफ के मन किथे होती, हमर मइके गाँव के मन सही में दादी किथे। जैसे कई झन अपन माँ भौजी कहिथे, तो भौजी काबर कहिथे, ओखर चाचा रहिथे, तो भौजी कहिथे, तो अधिकतर ओती वर्मा मन है ना, धमधा तरफ के मन ओइसनेच किथे। दादी अपन पापा ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। हमन भी बहुत बढ़िया हन, स्वस्थ, मस्त हन। और अभी होत हे शाम के समय, 5 बजत हे लगभग। तो मैं बनात हूँ अभी चाय और घर में कोई नहीं है, सबके सब बाहर गए हे, बाबू से लेके दादा तक। तो बाहर गए हे, आने वाला है कुछ ही देर में। तेखर वजह से चाय बना के रख लेथों, आही तहाँ सबको एक साथ पीबो। तो बाबू मन हा लाने वाला है, मम्मी पापा और रिया के पापा, गिफ्ट। और का गिफ्ट लाने वाला है, काखर बर लाने वाला है, का स्पेशल डे होने वाला है, तो ब्लॉग में बने रहो आप मन, फिर पता चल जाही। अगर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो कर लूहू, और हाँ, लाइक और कमेंट तो बनथे, ठीक। अरे मैं दादी कहाँ है करके ढूंढ रही थी बाबू। छोड़ के आ गई। हाँ। अरे बाप रे, ये क्या है? मैं पहले ही बता दे रहे हूँ कि सरप्राइज गिफ्ट आने वाला है कि वीडियो में पहले ही बता दे रहे हूँ मैं। अरे डर कैसे लगा? बाबू, मेरे को बचाओ। वहाँ मसाला छोड़ दी। तो ये देखो, हमन तो ऐसा सब्जी भाजी बेचे ल गे रहेन, तैसे लगत हे, धर के लावत हन। अरे बाप रे, ये दादा सही में उठा पटकबे मत। हाँ दादा, सही में बाबू बने ताकतवर हो गए हे। अतकी बड़े हो, है ना? अउ तरफ टीवी में बागेश्वर महाराज जी के चलत हे। आज बड़ी हो गई तो पकड़ ली। और हक्का है दादा, कलिंदर, गुपचुप, फिर रबड़ी। देखा चेहरा, देखो मलिक। कुछ नहीं। कलिंदर को काट दो। अब ये हाथ देखा है कपड़ा। बाबू कपड़ा। अरे दादा रे, कबाड़ में जगह नहीं है बाबू। देख। आहा, देख तो बाबू। बाबू के लिए। खा कलिंदर को, बाद में खाना। तो एक साथ काबर ला ले बहुत सारा। अरे अभी बाढ़ही हो। वहाँ नहीं मिला ना। हाँ, नहीं मिले। छह छह पीस लूंगी बस। अब ये छह ठो पेटीकोट लाई हूँ, तीन देख तो। तीन मोर बर। तेरे लिए क्या है? अब कलर बता रही थे तब मैं काला कलर मंगा रही थी। नहीं देवा। वही में, वही में काला कलर। नहीं है। बाप रे, कितना सारा बाबू। अब रोज शॉर्ट्स पहनना। देखा, अच्छा दिखत कलर है। तोरे बर है बेटा। सब तेरे लिए ही है। दिखा, कैफरी होगा, कैफरी। एक नंबर है बाबू। अब गर्मी में इसी को पहनना, ठीक? और देखा, एक ठो ड्रेस लाए बाबू, दिखा। दिखा, इतना सुंदर, दिखा ना, फैला के दिखा ना, खोल। वाह, इसका टॉप। ये वाला एक नंबर है बाबू। अच्छा दिखा। ये देख तो बाबू। हाँ, एक नंबर लगत हे स्कर्ट है। स्कर्ट एक नंबर लगत हे। इसको पहनाता हूँ, जल्दी आ। एक नंबर दिखेगा, जल्दी आ। हाँ, बाढ़त हे ना। बड़ा नहीं है, अच्छा आएगा, पैर तक आएगा, जल्दी आ। कैफरी है बेटा, एकदम सुंदर, जैसे सफा पहनती है ना। ठीक है, ठीक है। अच्छे दिखेंगे हमको। अच्छे अच्छे गोल गोल पूरा अच्छे करना है। हो ना, ऐसे दुपट्टा बनाना है। दुपट्टा भी बनाना है। हाँ। हाँ, और बाहाँ कितना रखना है? बाहाँ नीचे तक। हाँ। और हाथ का? हाथ का इधर जाओ। हाँ, ठीक है। ठीक है। अब घेर वाला बनाऊं? घेर वाला बना। हाँ। ए भाई, ये लइका का कैसे बनाना है, चल बतावत हे। संगवारी हो, आज के वीडियो ला रखन यहीं तक। मोला उम्मीद है कि आप मन ला पसंद आही। अगर पसंद आही वीडियो हा, तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देव। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।